Excuse me. Yes. पुन्नी के रात हवय चंदा। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर आज के नवा वीडियो में। संगवारी हो, कैसे हो आप सब मन? उम्मीद करत हो आप मन एकदम स्वस्थ, मस्त, बढ़िया बढ़िया हो संगवारी हो। और संगवारी हो, आज के वीडियो में का होने वाला है, देखते जाना। और आज हमन कहूँ जाने वाला हन संगवारी, घूमे बर। कहाँ जाबो, ओला आप मन देखते जाना संगवारी, पता चल जाही, है ना। और मस्त सुबह सुबह के वक्त है, और मैं हा ब्लॉग ले स्टार्ट करते हैं। तोला देखे बिन जिवरा तरसे मोर। देख सकते हो संगवारी हो, सबसे बड़े धोखेबाज हरे काशी किराना स्टोर वाले हैं। और पिक्चर देखे जाहूँ कि सब नहीं जाते। अच्छा। तो संगवारी हो, देख सकते हैं हमन गंडई पहुँचे न अभी, और हमन कवर्धा के लिए निकल चुके हैं। और पाँच छः झन जाबो ऐसे करके प्लानिंग बना रहे हैं संगवारी हो। सब धोखेबाज मन धोखा दे दी, और सिर्फ दुए झन बस जात हन हमन संगवारी हो। चलो तो निकलते हैं, आप मन वीडियो में बने रहू। अभी ना संगवारी हो, हमन सिलहाटी में पहुँचे हैं ना, जल्दी जल्दी जात हन, काबर कि वैसे भी हमन लेट से निकले रहे संगवारी हो। तो 12 बजे के शो है, तो जल्दी से पहुँचना है हमन ला। तो चलो कंटिन्यू करते हैं वीडियो ला। तो चलो आप मन वीडियो में बने रहे संगवारी हो, वीडियो के मजा लो। अब ये देखो संगवारी हो, हमन कवर्धा में पहुँचने वाला हन। ये दे पहुँच गे हन, मतलब ये दे समझ लो समथिंग। और जल्दी से फट से जाना है, काबर कि टिकट भी हमन ला कराना है ना संगवारी हो, तभी तो मिलही हमन ला। संगवारी हो, हमन तो कवर्धा पहुँच चुके हन और मनोज पूछे ल गे हे सिनेमा घर कोन मेर हे करके। अउ हमन खुद पहली बार आत हन यहाँ सिनेमा घर में, हमन देखे नहीं हन। ये दे पूछत हे चाचा जी हे स्टोर वाले ला। मॉल वाले आगे में है कहाँ? अब ये देख सकथो, हमन आगे हन टॉकीज में कवर्धा के, माँ भुवनेश्वरी टॉकीज कवर्धा करके लिखा है संगवारी हो। ये हरे टॉकीज, ये देख सकथो कुछ इस तरह से नज़ारा यहाँ के। और पोस्टर लगे हुए हैं जीरो बनी हीरो के मन के। Excuse me. Yes. कोन हरस बे तैं हा? ऐसे गरम गरम डायलॉग बोलत हस, जैसे कोई पिक्चर देख के आए हस। ज्यादा हीरो बने के शौक चढ़े का बे? बेटा, हीरो बने के शौक नहीं, मोर अम्मा मोला पैदा हीरो करे रहिस। आज तोर हीरोगिरी अउ तोर खून, दोनों ला पानी असन बहा दूं। पिक्चर के मध्यांतर हो चुकिस हे, अउ हमन हा लड्डा मड्डा ले हन। ते दे निकल गए संगवारी हो, पिक्चर ला देख के पिक्चर खत्म हो गए। अब हमू मन घर जाबो ना गा। कैसे लगिस पिक्चर ह? ठीक है, एक बार आके देखा, तब पता चलही। आओ, ठीक है भाई। ते दे संगवारी हो, देख के आ गेन पिक्चर ला, जीरो बनी हीरो, और हीरो बन गए बेचारा ह। अब हमन एदे होटल में रहन, पानी पिए हन भैया दिसे ठंडा ठंडा। तो अभी कहाँ जाबो का हमन? सांसद यहाँ संतोष पांडे। संतोष पांडे सांसद यहाँ हमन थोड़ा मिले बर जाबो। तो चलो वीडियो में बने रहो संगवारी हो। जब तक हमन जात हन तब तक आप मन ह वीडियो ला लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो चलो, एदे देख सकथो संगवारी हो, सांसद के घर में तो आ गए हन हमन। वो बताही का हाल चाल हे ते। नहीं है का? रायपुर के लगे तो। ऐसे का? ये दे, हमर सांसद के भवन कार्यालय। त संगवारी हो, ये देख सकथो, मैं घर में पहुंच चुके हूँ। आहा चित्तू मन देखो संगवारी हो, हाथ रोटी पीठा बनात हे, अउ चित्तू और खजानी ला। हाँ, ए चित्तू। का काम करत हव जी तुमन? रोटी बना। का बर? तो का साग रांधत? मुनगा दाल। मोर बर कुकरी नहीं बना सक जी? लाते नहीं। चित्तू, कैसे लगे पिक्चर के पूछना वो? एकदम। मोला तो अच्छा लगिस संगवारी हो, बट ना चुनाव के बारे में पूरा बताए गे ओमा, अउ रोमांस बिल्कुल भी नहीं ओमा, अउ थोड़ा बहुत एक्शन है, जीरो बनी हीरो में, है ना संगवारी हो? अउ इला ओतका दूर देखे ल गे रहेन हमन कवर्धा। चित्तू, अउ चित्तू कहत रहे लेगहूँ कहिके, ते नहीं जाओ ऐसे के संगवारी हो। नहीं। तेकर सेती नहीं लेगे वाला। हो। अउ मैं ह ना संगवारी हो, सुबह भर के भात ला खाए रहेंव, पिक्चर देखे बर गे रहेंव, इतना भूख लागत रहिस हे। तो वो काला खाबे यार, मजा नहीं आए हॉल में, सिनेमा हॉल में ना चित्रेकू। मैं नहीं जाना, मैं कबो देखे घर। ए, मोर बर टिफिन जोड़तीस ना संगवारी हो, तो मजा आ जातीस। कहू? कमाए के बेचारा टिफिन जोड़। चित्तू, मोर माथा पिरात हे वो। मोला गर्मी लगत हे, तोर माथा पिरात। एकदम गर्मी लगत हे, एकदम ज्यादा धूप रही संगवारी हो। अउ थोड़ा बहुत अउ बता संगवारी पिक्चर के बारे में। हाँ। तो स्टार्टिंग कैसे होइस चित्रेखा? मतलब का कहिथे, नहीं जानव, शुरू में एक कन से मोला याद भी नहीं है, देखे बर देखे फिर नहीं, थोड़ा लव स्टोरी ऐसे शुरू होइस हे, पहले हीरोइन हीरो के, तहां झार गुंडच मन ला ज्यादा देखा, गुंडच मन ला पूरा है सही में। फिर ये पिक्चर है चित्रेखा, अमलेश नागेश बनाए ना, वो का पिक्चर है वो? ले शुरू के मया के कहानी, मतलब ओखर से, मतलब नहीं, अभी जो पिक्चर है ना, जीरो हीरो, ओखर से बेटर ना अमलेश नागेश बनाए ना, ले शुरू के मया के कहानी, वो बेटर है, मतलब, बतात हों मैं। तो देखे, वो पिक्चर ला। हाँ, मतलब, स्टोरी में है, मतलब ना, बहुत धीरे धीरे क्लिप देख देख के ना, जान भी डरथन, जाने ओखर स्टोरी ला। अउ नहीं, का कहा जाए? हाँ, अगर माना जाए दोनों पिक्चर में कंपेयर करूँ ना, त 5 में 5 अमलेश नागेश के पिक्चर ला दूहूँ चित्रेखा। भारी तो नंबर अरे, 5 में 3 एला दूहूँ, सही में? मैं संगवारी हो, देख सकथो, मैं दुकान तरफ आ गे हूँ, आदे देविका मन घर आए हूँ मैं, हाँ। मैं दे, अरे मन आदे, आदे मस्ती करा संगवारी हो, देख सकथो। लाइक करो, सब्सक्राइब करो, चैनल ला धरे रहो। लाइक करो, सब्सक्राइब करो, लाइक करो, सब्सक्राइब करो, चैनल ला धरे रहो। का खेलत हो तुमन? संगवारी हो, ए दे अपन घर में आ देविका मन के, अउ नया घर में 2 लाख के, 3 लाख के, 4 लाख के, 5 लाख। नाचो, नाचो। नाचो, नाचो, नाचो। लाइक, लाइक तो चलो संगवारी हो, आज की वीडियो ले बस एंड करते हैं। आज की वीडियो आप मन ला अच्छा लगिस हे संगवारी, तो वीडियो ला लाइक करहू और चैनल ला सब्सक्राइब करहू। Hello guys, hello guys, ओ डबल दोस्त, दोस्त। ये बात तो सुन करता है। सुरता करके लाइक करहू संगवारी हो, और चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा। धन्यवाद।